कंदकोट जहर बरसा नामालूम हथियारबंद जो मोटरसाइकिल सवार नौजवान ते फायरिंग SHO अली बेग जो भाईटियो कतल। चौके ते वेठल पुलिस मज़ाहमत न कई। हथियारबंद वाक़ई बाद फरार। पुलिस देर सां पहुती नौजवान जो लाश वाक़ई वरी हंध पियल। पुलिस पहुंची नौजवान जो लाश तहवील में वठी पोस्टमार्टम लाइ अस्पताल आंदो। वाक़े जो कारण मालूम न थी सघियो। मिलियल ॼाण मूजिब कंदकोट B सेक्शन थाणे जी हद में नामालूम हथियारबंदनि मोटरसाइकिल सवार नौजवान ते फायरिंग करे ॾिनी, जंहिंजे नतीजे में गोलियूं लॻण सबब SHO अली बेग बिजाराणी जो भाईटियो नौजवान शाहरुख वल्द अकरम अली बिजाराणी थॾे ते क़तल थी वियो। पुलिस चौकी हुजण जे बावजूद पुलिस अहलकारनि हथियारबंदनि सां का मज़ाहमत न कई। हथियारबंद मौके वारदात तां फरार थी विया, अहिड़ो इतला पुलिस खे ॾिनो वियो। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची मक़तूल जो लाश तहवील में वठी पोस्टमार्टम लाइ अस्पताल आंदो, जिते पोस्टमार्टम बाद वाटसन जे हवाले कयो वियो। वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो आहे, न ई वाक़े जो कारण मालूम थी सघियो।